संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नवा व्लॉग मा। आप मन जया लक्ष्मी व्लॉग ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। त आज हमर गांव हरे, का हरे? मड़ई मेला। त मड़ई मेला, त सगा मन सब झन आए मेला मनाए बर। ए टाइम जल्दी आ गे वो, का बात हे? हाँ, मैं रहे 16 जनवरी होय कि कहान बेटी हमन यहाँ। हाँ। बढ़िया घूमबो, सब बहिनी सकलाबो अउ अच्छा घूमबो कहिके। अउ सब झन मस्त जल्दी जल्दी आ गे। एला रांधे बेटी, ए दे, ए लाने हन, हाँ, लांग कांदा। एला रांधे। जंगलिया सब्जी। जंगलिया सब्जी। ए लकड़ी असन ज्यादा दिखत कांदा वांदा छोड़ के। नांगर कांदा कथे। नांगर कांदा कथे, कहाथे वो दे? हाँ, ओला सब्जी बनाथे। अतना बड़े हे, एक एक पूरी से ला भी काटी उबाल के, भून के खाए जाथे। कुटका। सब्जी बनाथे कहाथे बुआ। बढ़िया जीरा वीरा डार के बढ़िया खट्टा में, टमाटर में, जो भी बना ले, जैसा भी बना ले। अच्छा लागथे कदे। हाँ। जीरा डार के, प्याज डार के अच्छा लागथे का सब्जी, बढ़िया उबाल के भी खा ले। त आगी पिल्ला। त अच्छा लागथे कहात गा डाक कांदा ह। अउ आज मेला हे त मैं ह जब भी जात हूँ रंगोली बनाए बर। त चलो संगवारी हो, जात हन। संगवारी हो, त मैं रंगोली बनाए बर आगे हूँ। त ए दे रंगोली मन ला बनात हूँ, इतना कन बना डले हूँ पहली ले। संगवारी हो, त मोर रंगोली तो ए दे बन गे हे, थोड़ा सा बचे रहिसे। त फाइनल लुक दिखा देते रे। त अतना कन मस्त रंगोली मैं हा बना डले हूँ। संगवारी हो, त हमन मस्त तैयार हो गए हन मेला बर करके, मतलब नहा धो के रेडी हो गए हन कहाथन गा। अउ सबसे पहली खुआ मेला के आइसक्रीम ना लक्षा। हाँ। मजा आथे कि नहीं? मजा आथे। अउ ठंडा ठंडा में आइसक्रीम खाए के कुछ मजा ही वो अलग होथे। वाह दे, फुल शेयर करत भाई लग जाए तो। त अभी ते स्टार्ट हे संगवारी हो। मेला के सबसे पहले का का खाथन तेला वीडियो में हमन देखाबो। त ते हमर मन संग जाबे? नहीं जा। नहीं जा, ये तो अलग अलग घूमथे। अउ अभी के राउंड हो गए ये ला घूमत। ये करत बार घूम घूम के आगे ना रे। घूम के यहाँ से फर्स्ट टाइम मेला के खाई ए हरे आइसक्रीम। संगवारी हो, त हमन मेला बर तैयार हो गए हन, सब झन तैयार हो गए हे। अउ साथ में ए दादा लादिस गुपचुप, इतना सारा सब झन बर। पहली तो, सबसे पहले तो गुपचुप के खावत हन, ओकर बाद जाओ मेला घूमे बर। बता, गुपचुप खा के जाना है ना? बिल्कुल भाई, खाएंगे। फिर जाएंगे। संगवारी हो, तो सब झन हमन ह तैयार हो गए हन मेला जाए बर। कैसे हो, जाबे बने? का का लेबे? अउ अभी आत हस, आ जा। आना रहिस ना पहली से। अबे रे। तब सब झन मेला जाए बर बैठे हे। ये मोर बुआ, ये मोर बुआ, ये का? कहाँ जात हस बुआ का? ये मोर बुआ, ये बुआ, ये ऐसे करना। हाँ, मेला जाबो अभी तहान कदे। संगवारी हो, त सब झन निकल गए हे मेला जाए बर। संगवारी हो, त हमर गाँव मेला होथे, त सबसे पहली रामायण, ओकर बाद पूजा उजा करके हमन मेला घूमे बर। त एदे सब स्टॉल मन ह जे जे लगने ते लग गे हे। भैया भी आए हे मेला में, त सब झन अभी शॉपिंग करत हे मेला में। अब देखथन का का मिल पाथे ते। हो गए सब शॉपिंग कि नहीं हो? चलत हे, चलत हे। संगवारी हो, त बड़ी मम्मी भी हो गए शॉपिंग कि चलत हे? झोला खाली हे। त बड़ी मम्मी साथ में ओकर बहन भी आहे, मौसी। त मौसी हो गए शॉपिंग? हो गए। त मेला में अभी हमन मन घूमे अभी तो चलत हे, अभी आहन हमन ह। पहली बार आए हमर गाँव यहाँ। हाँ। अउ अगले साल भी आवे मौसी। हाँ। हाँ। जेंजरा से। जेंजरा से। हाँ, हमन तोर गाँव के नाम नहीं सुने रहे। हाँ, तभी सबके मस्त शॉपिंग चलत हे। अउ चाचा, हो गए शॉपिंग? हो गया शॉपिंग? अभी चलत हवे ना, भिंडी बर तो बाचे ले बर। हाँ, बाबू तो आई नहीं है, लेकिन ओकर लिए शॉपिंग चलत हे अभी। संगवारी हो, कुछु रहे, लेकिन लइका मन के बस खिलौना सामान बहुत अच्छा अच्छा रथे मेला मड़ई में। तो इतना सारा सब सामान, और ये तो सब झन पहली बचपन में सब झन यूज करे और लेवत। पर आमंत्रित करना चाहता हूँ। और खाए कैसे लगे बता? साथ साथ पंचायत के जितने भी जनप्रतिनिधि है, सभी लोग फुल मजा आथे। स्थान ग्रहण करेंगे। मोर आधा हो गया। हमारे अब हुआ। सरपंच श्रीमती भुलकिया। अरे वो सब झन अब हमन अंडा रोल खात हन, मजा आत हे। ये दीपू अब पान पूछत हे। पैसा नहीं देहूँ फिर, हैं? पान पूछत, पान कोन कोन खाहू कहाथे गा? के झन हो, के झन हो, के झन हो? सब लग आई दे। पान खाए के तैयारी कहाथे, एक तो खाए नहीं है ना। संगवारी हो, तो हमर गांव में हर साल मड़ई इसने लेगथे, साथ में राउत मन नाचत नाचत जाथे संगवारी हो। संगवारी हो, हमन सब झन अब मिल गे, तो मस्त अब एंजॉय करना हे कदे। तो झूलना झूलना हे और खाना पीना भी बचे हे। हाँ, सब बचे पूरा। हम तो नहीं गिर रहे, नहीं मन गिर के आ गए। चलो, तो अब जाबो सीधा घूमे बर। अभी एक झन अउ बचे हे, अतना झन में के, अतना झन ला भी ढूंढे हन, अउ बचे हे कदे। संगवारी हो, त हमन घड़ी के स्टॉल में चले गे रहेन, त एदे कुछ कुछ घड़ी जो मोला पसंद आत रहिस, तेमा ला आप मन ला दिखलावत हूँ संगवारी हो। साइड से कुछ ज्वेलरी वाला सामान, त मोला ये घड़ी पसंद आइस। अरे उल्टा, एदे सीधा, कइसे बताहूँ? संगवारी हो, त हमर यहाँ अभी अब खाना पीना चलत हे। मेला तो सब झन घूम घुमा के आगे हन, त मम्मी ऊपर में बनात हे वेज, यानी कि बनात हे मम्मी हा, का बनात हे, गोभी के सब्जी अउ गोभी, आलू, मटर अउ दाल बनात हे। अउ नीचे में चावल बना ले हे, अउ ओती बर बनात हे नॉनवेज, मतलब अंडा सब्जी नीचे में बनात हे, अउ मम्मी एती बर बनात हे वेज सब्जी। संगवारी हो, ये तो हो गया, अब मैं हा नीचे दिखलात हूँ आप मन ला। चलो बताओ, का सब्जी बनात हो? अंडा सब्जी बनात हन। हमन मड़ई देख एती देख ना वो। एती देख के गोठ। भाभी रांधत हे अंडा सब्जी, अउ मैं आलू ला एदे छीलत हूँ। अउ सब्बो जना एदे तिहार माने बर। अब एती बड़ी मम्मी अंडा ला तलत हे करे। अब ये भाभी हा अंडा ला तलत हे। अब मैं यहाँ छीलत हूँ, अउ मझली भाभी ऊपर में ना वे बनात हे गोभी सब्जी। अउ एकदम अच्छा भरा रहिस इहाँ के मड़ई, मस्त, अउ नाचा भी बने लगे कथे, ओकरे सेती ज्यादा आए हन हमन प्रोग्राम देखे बर, नाचा देखे बर आए हन। का का लगे हे कार्यक्रम में त? उही लग नहीं जानो, नाचा में। नाचा देखे ला आए हो। काली बदरिया। काली बदरिया। काली बदरिया। संगवारी हो, त अंडा सब्जी एदे बन गे हे, अउ आज मिला करके बनात हे, अउ स्पेशल चाची हा लाइस हे चिकन सब्जी इतना सारा। संगवारी हो, त अभी हमर गांव लगे हे नाचा, का लगे? काली बदरिया, कारी, कारी, कारी बदरिया। त उही ला देखे बर जाए बर सब झन ह स्वेटर मोजा पहिन के रेडी हो गे, यहाँ ले साल पहिन के तलोक रेडी हो गे हे गा। जबरदस्ती पहिना हो। जबरदस्त। अभी लागत हे गर्मी, तन बाद में ठंडा से लागही। अउ एक गुंडी पानी धर लेबे, कोनो ल बाहिर डाल लागही, या तो कोनो ल प्यास लागही, एक गुंडी में पानी बो के जाबो। हव, त घर नहीं आ सकबो उतना दूर ले। यहाँ तो बुआ पहली रे खुश हो गए हे, खुश हो गए हे गा अपन मइके में। नजरिया मन नाची हे, बड़े नजरिया पहली नाचत हे। तब तो सीधा हमन जाबो देखे बर। संगवारी हो, त हमन कार्यक्रम देखे बर पहुंच गे हन, अउ ये मन ह यूट्यूब चैनल भी चलाथे, तेकर सेती कैमरा मन दो साइड लगे रहिस हे। अरे राम नगरिया राम के भैया, के बसे गंगा के तीर हो। अटल राज महाराज के, की चमके हाथ वीर हो। संगवारी हो, त ए रिहिस हमर वीडियो। कैसे लगिस आप मन ला जरूर बताहू, और वीडियो ला लाइक शेयर जरूर करू। अब अभी सब सगा मन अपन अपन घर चल दे। मैं हा रात कन कार्यक्रम देख के आऊँ, ओकर बाद मैं हा चले गया स्कूल। संगवारी हो, सुबह हो गे रिहिस तहन, मोर आवत ले सब झन अपन अपन घर चल दिस। त ए रिहिस हमर वीडियो, कैसे लगिस आप मन जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।